मीनाथ के आश्रमे से सुमधुराजम पूर्व जुम्मा मस्जिदे अदृश्य मुसलमान मीनाथ के आश्रमे से सुमधुराजम पूर्व जुम्मा मस्जिदे अदृश्य मुसलमान जुम्मार दिने कोरल दुआ सुनबेर माली तीनटे जुम्मा बाद पड़िले ईमान हारथी जुम्मा मुबारक हो जुम्मा मुबारक हो जुम्मा मुबारक हो जुम्मार दिने मुसलमानेर हय जे महामिलन শান্তি আসে অশান্ত দিল যাদের হজের সমান সব মিলে জুম্মায় গরিবে আল্লাহর আদেশ জুম্মা করে খুঁজে তার मीनाथ के आश्रमे से सुमधुराजम पूर्व जुम्मा मस्जिदे अदृश्य मुसलमान मीनाथ के आश्रमे से सुमधुराजम पूर्व जुम्मा मस्जिदे अदृश्य मुसलमान জুম্মার দিনে করলে দোয়া শুনবে মালি তিনটি জুম্মা বাদ পড়িলে ঈমান হারাটি জুম্মা মুবারক হোক জুম্মা মুবারক হোক জুম্মা মুবারক হোক জুম্মা মুবারক হোক আসসালামু আলাইকুম ওয়া রাহমাতুল্লাহি ওয়া বারাকাতুহু।